जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सब झन के आज के मोर नया ब्लॉग वीडियो में। आशा है आप सब झन स्वस्थ हो, मस्त हो, बढ़िया हो। हमन भी अच्छा संगवारी हो। अरे तो मोर का छाप दे रे। ए तो हमर माँ पापा मन गाँव भगत। हाँ, वही महू पूछा का रे, पापा तोर सीट ला कैसे हो गए गा कि? मीठा में। इहाँ का नहीं, उहाँ, हाँ। या एकर कंपनी खाओ। कहाँ जात हस माँ? माँ, कहाँ जात हस बता पहली, त जाबे। कहाँ जात हस? मइके जात हस ना वो? तीजा माने बर जात, देखो संगवारी हो, मोला बुला ले हो। तो पापा छोड़े ले जाही, तहन पापा के भी शिफ्ट है, तहन पापा ड्यूटी जाही। चलो जाओ, जल्दी निकलो। महू लेके जा कहा थी, अउ चा पीबे त नहीं जाए। जाबे रे। बैठ गए। चलो बाय कही। बाय, टाटा। चल घर डहर जा। ये देखा संगवारी हो, हमर चाची मन काय रोटी बनात हेवय, इही मन बताही। काय रोटी बनात हो दई, बता दो ना। अरसा अउ नमकीन अउ खुरमी। अइसे दबाही त होही रे, पहिली कराही ला कर दे। अइसा रोटी हरय हा, ये देमा रखे ते हा, एहे होही तहान एल सीधा काय, ए काय होही चाची अभी हो? देखा संगवारी। ठंडा होही, ए देखा संगवारी। नमकीन बनात हव। ए नमकीन बनात हे बेंदरू हा। ए दतकल काटे हे अभी, अभी चालू करेच का रे? हाँ। अउ दे हा काय के चाची दे? अउ खुरमी। ए। ए में सबो झन भिड़े हे दे, देख सकथव। काय काय रोटी बनाबे चाची, बता दे। तैं बता ना। हाँ चल बोल, बता चल, काय काय रोटी बना रे? खुरमी, हाँ। नमकीन, अरसा, हाँ। पेठा। ऐ, बने हे दई। चल जल्दी जल्दी बना ता खाबो। ना शिवम? दीदी, हाँ, बोले कहाँ से गऊ? हाँ दीदी, हाँ। चल बन गया है। आगे जियत थे अच्छे चाची तोरो। संगवारी हो, ये देख के आप मन ला काय असन लगत तेला बता दुहू। अउ ये दे मन बनावत हे, काय बनात हो या तुमन? हैं? नंदी बइला। अउ दे नंदी बइला बनाए के प्रयास करत बिचारी मन दुनों झन मिल के, ये दे एक झन हा अउ ये दे एक झन हा। ये मन बनात हे, ये दे, इकर प्रयास, ये देखो इकर मेहनत के फल ही हरे, एक ठा बनिस हे अउ दूसरइया के तैयारी हो। अरे ओकर पूंछ लगे। ओ दे, ओ दो नानचन दिखत हे काय दे? ते के ठन बनात हो रे? मेरी ओकर पूंछ ले बना लिया। तुहर बइला ल देख के मोला हंसी आत रे। पूजा करे बर बनात हो न? अउ बता दो संगवारी मन ला कि आज हमर कोती ओती का होने वाला है, काय महोत्सव है, पोला, काय लिखा रही थी मेरा? का लिखा रही थी? बता दो। मटकी फोड़ होने वाला है। एक से एक खेल कूद होही त देखे बर मिलही धन नहीं तेल बता दो। और संगवारी मन ला वीडियो दिखाबो नहीं? तो फिर शाम कन त मोर ब्लॉग में बने रहिहू संगवारी हो कंटिन्यू, त आप मन ला देखे बर मिलही। हमर गांव में बहुत सुंदर होथे, मतलब आज के दिन मतलब मैदान में मतलब खेल कूद होथे, कराथे न रे गेम मस्त। वो काय चीज होती? ए, लगाओ रे। पूछी जुड़ा दादा, बेचारा बइला। ओ पूछी टूटा, टूटा रे पूछी, अरे। तोर पूछी गड़बड़ है बहिनी। डोरी रस्सी उस्सी खुसेर दो नहीं तर रे। चुपिया। रस्सी ल खुसेर के था। देखो पूछी, ए तिरहूं त टूट जाई तैसे लागथे। अउ बइला के पूछी ल तिरथे, तिर के देखाव रे। दादा कैसे तिर देबे ते हो जुड़ा रे। लटारा मार दी बेचारा। टूटत बहिनी। एकर बन के प्रयास भी चलत हवे, दिखाऊं संगवारी हो, पूरा बन ली त बताहा बनही त कैसे। पहुंची हूँ अपन संगवारी मन घर, है ना, तो का बोलथे, हमन जाबो बोलत रहिन पोला में, ओखर लिए वहाँ पहुँच गए हन, ओकरे यहाँ पहले आए हन, फिर हमन जाबो देखे बर, तो ब्लॉग में बने रहू कंटिन्यू। आई संगवारी मन सब झन तैयार तो होए हे, अब कहाँ जात, एकरे मन करो पूछो, कहाँ जात हो या? फोरा पटके जावत हन। फोरा कहाँ, दिखाओ ना, प्रूफ तो दिखाओ, पटके बर जात हो। पटाक देना वो आगे। बट गे रहेन संगवारी हो, हमन ह खेल होत ते मेरा ना, फिर से घर आए ना, ये दे भारती घर। अरे बोलथव ना, रायपुर गे हे कि दी हरे, दी खड़ूसा मोर घर मिले बर नहीं आवे। काबर मैं नहीं जाऊँ, त बदला लेथे ना। हाँ। कति गे हस, चल बता तो। मैं भनपुरी में गे हूँ। और दे, भनपुरी जी हमर पति देव काम म जाथे, वही साइड हे, गे हे संगवारी हो। तो चला हमन जाथन फिर से, जो खेल कूद होवत ना, वो मैदान में ना, चला, चला। उहें जाके मिली। एमन सबो कोई मोर संगवारी हरे, देख सकथो, है ना संगवारी हो। तो सब कोई मिले रहिन, एक संग सकलाए रहिन, बहुत मजा आइस हवय। अउ हमन रुके रहिन गुपचुप सेंटर में, रहे दे, जो एक झन संगवारी हे, ओकर चाचा के हरे ना, तो वहीं पास हमन रुके रहिन। मतलब कि वो छोटे से बेबी पकड़े रहिस ना, एक झन संगवारी हे, ते रोवत रहिस हे, कुछ खवा दो कहिके, ओला ए मेरन लाए रहिस हवय, तो हमन यहीं पास रुके रहिन संगवारी हो। अउ बहुत अच्छा लगिस हे सबको, संगी साथी मन से मिलके बहुत फोटो भी खिंचवाए हन, मैं ऐड करहूँ, देखो संगवारी। अउ आर मास्टर भैया से भी मिले संगवारी हो। एदे मैं हा पिक मन ला सबला ऐड करे हूँ संगवारी हो, संगी साथी मन साथ भी अउ आर मास्टर भैया वाला ला भी देख सकथो एदे। अरे बोला रे कुछ रे दादा, ऐसे मत करे। अरे कुछ मोर संगवारी मन अलकरहा लजाथे, एकर सेती मैं मन ला नहीं देखात हों संगवारी हो, कोई कुछ बोलबे नहीं करत हे। कैसे बाबू, कैसे? ते बोल दे। उहू नहीं बोली तो। पापा, हम बोल दे बेटा। टाटा कर। ए दे, मम्मी जैसे वहू हा, नहीं बोला का। देखो संगवारी हो, ये हरे आर मास्टर भैया, जेकर संग हमन फोटो खिंचाए बर बुलाए हन। तो फिर सबसे पहले हमरे मन संग खिंचवाइस हे, काबर कि वो गाड़ी ले उतरिस हे, हमी मन बुला लेन। तो फिर एदे फोटो के चक्कर में मोर कैमरा एती ओती हो गे, देख सकथो संगवारी हो, का दिखत मोर खुद नहीं पता। और फिर ये फोटो वोटो खिंचवाएन, फिर वो भैया गिस हे, फिर ओला सब कोई फिर से घेर लिए रहिस, काबर कि सब कोई फोटो खिंचवाबो इसे करके, हम मन पास से खिंचवा के वो गिस हवे संगवारी हो, एदे अभी देख सकथो जस्ट। और संगवारी हो, वो गाना है ना एक, नींबू चाट ले इसे करके, सीजी गाना, तो भैया वो गाना में भी काम करे हवे, है ना। कौन कौन जानते हो भैया ला, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। दे दे रे, खुद। चाटने वाला रे, वो बढ़िया पार्टी वाले भैया था। भीड़ ला तो देखो संगवारी हो, इतना भीड़ रहिस हे और हमला तो कुछ गेम ही नहीं दिखत रहिस हे संगवारी हो, तो हम वीडियो भी नहीं बना पाएन। और छोटे मोटे जो वीडियो बनाए हन ओला मैं तो ऐड करे हूँ। महफिल ला देखो संगवारी हो, इतना तगड़ा भीड़ की का बताओ। और ये देख, हमन हमर संगवारी दोनों जात रहेन, कोई संगवारी ला खोजत खोजत, कल्याणी मन खोजत रहेन, कल्याणी ही रहिस हे छोटे वाले, बड़े कल्याणी ला खोजत रहेन, दू झन एक के नाम के सहेली। और एमेर फिर मिल गिस अउ हमन ला हमर संगवारी मन हा, त फिर ओ मेर फिर हमन रुक गेन सेल्फी पॉइंट म फोटो खिंचवाए बर करके। वर्षा मन हमन ला देखत रहिस हे, कोई कोई खड़े रहिस हे, फिर वर्षा देख के हमन ला बुलाइस हे, आओ ना करके, फिर वहीं पास गेन, फिर फोटो खिंचवाए लग गेन संगवारी हो। देख सकथो एदे ए मेरन सेल्फी पॉइंट बनाए गे रहिस फोटो खींचे के, अउ यहीं पास ही खड़े रहिस हे एदे हमर संगवारी मन हा, देख सकथो एदे, है ना, दिख गे। तो ये है संगवारी हरे वर्षा, है ना, अउ वो हरे संगवारी रुक्मणी नाम के, तो अपन बेबी पाए रहिस हे, एकरो भी बेबी है अपन घर में रखे।